ऐसन ढोरी चटले बा हमर भतारा बाटे ऐसन ढोरी चटले बा हमर पियाबा बाटे ऐसन खाना नहीं खैले रहे पेट भरले चाट के कैलक बड़ी तंग सखी 12 बजे रात के खाना नहीं खैले रहे पेट भरले चाट के कैलक बड़ी तंग सखी 12 बजे रात के का जाने कहां से सीखल बहिलीम रोज रोज देखे खाली हौ वाला फिल्म लाशा के लेखा दागी सटले बा हमर पियाबा बाटे ऐसन ढोरी चटले बा हमर भतारा बाटे ऐसन ढोरी चटले बा हमर पियाबा बाटे ऐसन पर गईन पाला कैसन रघुवीर भतार से कैसे के कही सकी नैहर के यार से पर गईन पाला कैसन रघुवीर भतार से कैसे के कही सकी नैहर के यार से ए जियो गीत रहे छोट का देवरबा मिलल बड़ी मौका कोनो रहले न घरबा राइटर संतोष देखी हंसले बा हमर पियाबा बाटे ऐसन ढोरी चटले बा हमर भतारा बाटे ऐसन ढोरी चटले बा हमर पियाबा बाटे ऐसन। आशा रिकॉर्डिंग स्टूडियो जाक बाजार 69 नेपाल।